चढ़ल जवानी बगरमी तोहर झार दिहे सा। चढ़ल जवानी बगरमी तोहर झार दिहे सा। ए गोरिया पूर्णिया जिला के लइका होके कबार दिहे सा। ए गोरिया पूर्णिया जिला के लइका धोके कबार दिहे सा। नाचा तारू चौकी पर खूबे कूद कूद के चोली से निकल जाता थैली दूध के। एहो नाचा तारू चौकी पर खूबे कूद कूद के चोली से निकल जाता थैली दूध के। जबरन धोके नेमुआ गार दिहे सा। ए गोरिया पूर्णिया जिला के लइका धोके कबार दिहे सा। ए गोरिया पूर्णिया जिला के लइका धोके कबार दिहे सा। जब तू उठावेलू ऊपर ले घड़ी लौकत तोहर दोनों गोरे गोरे टंगड़ी। जब तू उठावेलू ऊपर ले घड़ी लौकत दूनू तोहर गोरे गोरे टंगड़ी। नरेश सरोज कुमद गोली मार दिहे सा। ए गोरिया पूर्णिया जिला के लइका धके कबार दिहे सा। ए गोरिया पूर्णिया जिला के लइका धके कबार दिहे सा।